राम राम बेबे, सारे बाहण भाइयां नै हाथ जोड़ कर राम राम। अर बे, या एक बाए बात सै, पारिवारिक सी, घरेलू सी बात सै जी। अक जित छोरी की चौधर, हाँ। उड़ै कुणबे में न्यू सोच लियो, अक मामला कति गड़बड़। घातक सै। हाँ। हाँ। अर छोरी भी भतीजी। हाँ। हाँ। बेबे, एक बै न्यू एक के दो बेटे थे। अर जी, दोनों बेटे ब्याह लिए। ब्याह लिए वे, अच्छा सुथरा बढ़िया काम चाल रहा, नई नई बहू तो देख बढ़िया रहा है। हाँ। अर वे दोनों छोरे नौकरी लाग गए। अर ये दो बहू का मिल सी आ गया, दोनों भाण बे आ गई, हाँ। दोनों भाई बे थे। हाँ। अर तो क्या की कमी रहवै है? ना, क्या तू भी चौड़ी हो जा, मैं भी हो जा। हाँ, सही बात है। हाँ, अर तो जी के होया, कई साल हो गए। तो वे छोरे तो डगर गए नौकरी। हाँ। अर इब पाछे तो वे सासू जो करने को जा बेटी, न्यार गेरया। हाँ। अर आए उठी कोन्या, काम पड़्या है, धारां नै वार हो जाएगी, दे ये तो टोका टारी ला ले, अर चाहे काम ला ले। बड़े आदमी का बड़ा आदमी का फर्ज ला ले। हाँ। अर तब न्यू काम कुम बताती। अर तै न्यू कहती, ओ, या ही ना टिकती। या ही घणी चौधर जमा री सै, वे थोड़े से दिन तो लुकमा लुकमा चाली। हाँ। फेर एक दिन बोली, बोले, ए, इसनै करा ना चालती। या बात तो भुंडी हंसनी ही चाहिए। हाँ। हाँ, पर वा छोटी घणी तेज थी। हाँ। बोली, अक इतनी वो कर रही सै ना, एक चौधर ना नावड़ती तो इन्हें मार फेंक कर। हाँ। अर तो जी, बेसुरी तो वा बड्डी भी थी। हाँ। अक ऊ छोटी ने कह दी, एक तो न्यू डांट दे बेबे, तू बोल क्यों कर रही है? हाँ, बोल क्यों कर रही सै जी, हाँ। न्यू ना बोल्या कर। न्यू नहीं बोल्या कर। क्या ना कर। हाँ। अर तो बोली के उसने के था, बोल्या, चाल आड़े तो। तो न्यू बोली, आए बेटी, कित जाऊं? हाँ। आए, मन्ने ये डोड जोड़ कर दिए, तुम चार दिन में इसी होगी, अर ले मैं तुमने टोकन की टाल मार दूंगी। हाँ, टाल कर दूंगी। पर जाऊं कित? न्यू बोली, क्यों? आड़ै के तेरी जड़ गट रही है कि तू कदे भी पीहर ना जावे? हाँ। अर तो बोली, बे पीहर बिना बुलाए मैं तो ना जा। ना जा, मैं तो आज जी जाणो भी नहीं चाहिए बिना बुलाए। हाँ। हाँ। और थारे कैसी और आगे बैठी पावेंगी? हाँ। आड़ै मेरी न्यू तो ठाड सै, मेरा घर सै। मेरा घर सै। और आगे मैं तो कोई ना जानती। हाँ। बोली, ना क्यूकर जा तू घर में बड़ के देखा जी, कवाड़ मूंद लिए। हाँ। इब कवाड़ मूंद लिए, इब हाथ में बेचारी वा कुछ ना ले रही, बस अचानक आदमी के ले रहा होगा। हाँ। अर तो एक पड़ोसन मन की थी, उस धोरै गई। हाँ। आए बोल्या, देख ना, आज तो बहुआं नै न्यू न्यू करया, अर मैं के रा करूं? हाँ। वा बोली, बेबे, न्यू, आए बोल्या, बिना बुलाए तो अगल्यां कै जाऊं, जाऊं, नरी कम कह दी, तो कुएं में पड़ूंगी, हाँ, कुएं में पड़ूंगी, कितना भी राखूं मैं फिर। हाँ, हाँ। अर तो बोली, जीजी, तू न्यू मत जाइए, कोई बात ना, छो की बात सै। हाँ। अर थोड़ी हाण में ठीक हो जाएंगी। समझ जाएंगी। हाँ, अर तू रोटी राटी आड़ै खा ले मेरे धोरै। हाँ। अर तब ये फ्रेंडपण में खा भी ले आदमी। हाँ, खा ले जी, रोटी खूब खा ले। हाँ, तब ये बोला, उन्हें चाह पानी दी और वे रोटी दी और खा ली। उन्हें तो कोन्या बूझी। हाँ। अगला दिन वे फेर खा ली। फेर रही, रही तो तीसरा दिन लिकड़ आया। हाँ। ये तीसरा दिन होया जब वे तो उससे कहेगी घरां। हाँ। न्यू बोली कि तू घणी वा बन रही है जो म्हारी सासू ने रोटी दे। हाँ। और म्हारी हाँ, तो सासू उन ना जान पाट गई होगी, किसी ने सिखा दी होंगी जाके उत रोटी खा सै। बोले, म्हारी सासू ने रोटी देगी ना, तो मैं तो सात पीढ़ियां के पाड़ पाड़ दूं, न्यू कर दूं, न्यू कर दूं। वा बोली कि बेटी डरया मैं भी ना करूं। हाँ। मैं थारे मुंह पर मारूं। हाँ। अर तम रोटी ना देओगी तो के भूखी मरेगी? के भूखी मरेगी, दूंगी। हाँ, हाँ। तो उसके बालक बोले, हाँ। बोले, माँ, इतना धिंगताणा नहीं करया करो किसे का। हाँ। या इनकी माँ है, ये फिर सासू बहू हो जाएंगी। और म्हारा हक कोन्या बनता। माँ, ये नाटक है तो तू मत ना दे। हाँ। म्हारे घर में लड़ाई क्यों बाड़े है तू? हाँ। तबे बालकां की तो देऊ ना भी माननी पड़े। माननी पड़े सै, के करे, हाँ। और तब वा बोली, तबे न्यू कर, खाली तो क्यूकर बड़ूंगी, 200-400 तमन रुपये दे दे। हाँ। और भी एक पैंट बरसट दे दे। हाँ, गाम चली जाएंगी। ले अपना घरां डगर जाएंगी। और तबे हाँ बोले, वे ले जा। उसने दे दी, गई, जाकर न बेबे बजाया गेट। हाँ, तो खोलण आई भाभी। हाँ। हाँ, तो बोली करी, तू? हाँ, मैंने बुलाए। चाणचक, तू क्यूकर? हाँ। सहम सी गई। हाँ। अर तै न्यू बोली, फेरी बस के बताऊं, चाल, मैं तो भीड़ पड़ी में आ री सूं। हाँ। न्यू बोली, भीड़ पड़ी में तो अपना घर होया कर। हाँ। अरे तो हरामजादी यो भी घर सै, तन्नै पहले इनको पढ़ तो लेण दे। हाँ। और तब बोली के क्यों कत आदमी बता बतू कै आवै, और ना तो आगे मेरे तो सवासण छोरी हो रही है। हाँ। तन्नै न्यू शर्म कोन्या आई? अक या ओड जवान छोरी हो रही सै, इसनै ब्याहवांगे, जब तो तमनै बुलावांगे, थारे तिल बांधे जाऊं। और तब बोली कि मैं तेरी तिल लेण कोन्या आ रही भाभी, मैं तो अपने दुख में आ रही सूं। हाँ। बोली, फिर बेबे इतने में भतीजी आ गई। हाँ। भतीजी बोली, और तिल लेण ना आ रही तो ले उल्टी है। हाँ, ओहो। हाँ। और उस भतीजी ने खप्पर भरणी ने न्यू ना बेरा, तू बुआ काल बनी। तो हाँ, हाँ। तू भी बनी बुआ। बुआ बनी तू। और ये भाभी तन्ने न्यू कहा करेंगी, तन्ने अपनी बुआ न्यूताई। हाँ, न्यूताई। और तू म्हारी लागत तो लाखण। वो न्यू बड्डा स्याणा नहीं कहा करता के ननद ननदी त्यार सै, हाँ। एक राना ठीक रो। ये जब बात फिर न्यू भी बोलण जोगी ना रहे। एक तो न्यू कह दे, हम तो अपनी बुआ की सी इज्जत करया करते। हाँ। अर एक न्यू को आंख्यां देखी तो न तो उतार रखी सै। हाँ, तू भी के बोल लगी? तू भी। और तब बेबे बोली के, ए बेटी, भतीजी तो न्यू ना करया कर, भतीजी तो बुआ की मेर करया कर। हाँ। न्यू बोली, हो रही है। और इतना ब्योंत म्हारा कोई ना। थारा तो न्यू लाग रही है कि ये सूट मेरे ले रखे ना, इनमें तो मैं ले जाऊं। मैं ले जाऊं। बोली, बेटी, मैं सूट लेण कोई ना आ रही, मैं अपनी भीड़ पड़ी में आ रही हूँ, न्यू तो सुन लो। हाँ। अक मैं के करण आई सूं। हाँ, सही बात सै। हाँ। न्यू बोली, ना, ना, इतनी हम ना सुनते। और देश अंडा झूठ बोलता। हाँ, ये तो उन तो ही बढ़ के मिल गई। ये बढ़ के मिल गई। हाँ। और तब बेबे उसने इब न्यू कह देना, ए लुगाइयो, अक ए फलाना मर गया, आए सारे राह रहेंगे तो वो मरेगा, भाणो के कौन पड़ेगा? जी, जी, हाँ। और तो उसने भी न्यू सोची, तू तो ये कित्ते की भी ना रही। इसके उसमें न्यू आ गई थी कि ले पीहर सै। हाँ। और तब बोली कि बेबे चली जा, ठीक ले चालूं। हाँ। मरूंगी तो जीऊंगी तो कित जाएंगी तो मन्ने ना बेरा मैं कित हाँ, देखी जाएगी कित देखी जाएगी। आगे तो उसका काका आवा था खेत में था। और तब बोल्या, काहे तू क्यूकर ए बेटी, कित चाली दोफारिया में? हाँ, बोली के बेबे बोल्या कित जा था, ठाडू रो पड़ी। ठाडू रो पड़ी। हाँ, तो बोल्या, ए, के बात, क्यों रोई? बोल्या, बैठ जा बेटी पहल्या। बेबे एक पेड़ नीचे बैठ गए। और बोल्या, पहल्या तू सारी बात बता। बोली, हाँ। अक काका, मैं तो न्यू तो मेरी बहुआ ने काढ दी। हाँ। और छोरे जा रहे नौकरी। इब पहले ये लैंडलाइन फोन होया करते, हाँ। ना तो मन्ने फोन करना आवे, हाँ। ना मन्ने नंबर की जाणे। हाँ। और मैं तो आड़े न्यू आगी, बहुआ ने काढी थी, मन्ने न्यू थोड़ी जाण थी कि ये मेरी गेल्या न्यू न्यू करेगा। हाँ, तब बोल्या, अच्छा बेटी, बोल्या, चल, तू मेरे धोरे चल कर। बेबे अपने घर ने ले आया। हाँ। ये उसकी बहू बड़ी अच्छी। अरे ननद बोले, आ जा री, आ जा री। हाँ। और इब रो उड़की तो शक्ल उसी हो जाया करे। हाँ। अरे बोले, के बात? बोली, पहले तो अपनी बुआ का पानी घालो नहावेगी। हाँ। और फिर चाह गई। हाँ। और ले ननदी रोटी बनावांगे, वे खूब तसल्ली करी। हाँ। और तो सांझ को उसका भाई आ गया अपने घर ने। हाँ। जा रहा था कित। हाँ। आ गया और तो उसने बुलाया, बोल्या, रे, कित जा रहा था? बोल्या, भाई फलानी जगह जा रहा था। बोल्या, बेबे आ रही। बोल्या, कित आ रही? और बोल्या, आ रही, तन्ने देखी नहीं है? बोल्या, ना, घर में तो कोई कोई ना, ना आ रही। बोल्या, आजा तो मैं बताऊंगा, देखी आ रही। तब भी उसने बताई। तो वो तो अपने भाई ने भी देख कर रो पड़ी। हाँ, रो पड़ी। हाँ। रोज तो आए जा जी। हाँ, आए, आए करे। तब वो बेबे उल्टा आया घर ने। वो बोल्या, एक तो तू आड़े ही बैठ, देख, मैं घरां जा सूं। अरे बोल्या, ए छोरी, तेरी बुआ आई थी? हाँ बोल्या, आई थी। फिर बोल्या, डटी नहीं? न्यू बोली, ना, चली गई। न्यू बोली, मेरे धोरे टाइम कोई ना, मैं तो खड़ी खड़ी खेतण आई थी। और तब बोल्या, अपने छोरे ने बोल्या, बोल्या, रे सुन तू, उरे ना, तेरी बुआ आई थी, तुमने सारे कौन मेरे कह दी ना लायक का। हाँ। बोल्या, तन्ने के जाणे? हाँ। बोल्या, यो गाम राम में ना बसता। हाँ। हाँ, अब तम यो डोड काम कर जाओगे, किसे ने जाण ना पाटे। हाँ। और तू न्यू कर, तेरी बुआ के नाम के पाँच किल्ले मेरे नाम सै, पाँच तेरी बुआ के नाम सै। और ये आड़ा की आड़ा छोड़ दे। हाँ। आज तो छोड़ दे, तू बो रहा है। हाँ। और तू देणिया कोन्या, तेरी बुआ ने ये किल्ले मैं दूंगा। हाँ। और इसने भेजूं उड़े भी कोन्या। हाँ। इसका आड़े एक कमरा बनाकर इन आड़े रखूंगा। हाँ। और अपने पाँच किल्ले में या बैठ का खावेगी। बैठ के खाएगी। और तो होगी भीड़ी धरती। और तो बोली, हमने तो न्यू ना कही थी, हमने तो न्यू ना कही थी। फिर बेबे वा छोरी बुलाई। बोले, ए, तू सुन बेटी, इब तो तू अगले घरां गई भी नहीं है। हाँ। तू के करेगी? और तन्ने चौधर का फार्म भरना ही नहीं चाहिए। आज तू बुआ ने नहीं घर में बड़ती न देख रही, तू सासू नोट लेगी। आग बसा देगी तू। हाँ, और बोले फिर गलती उनकी हो जाएगी। हाँ। और बेटी, मैं तन्ने तेरा हमाती कदे नहीं होऊंगा, क्योंकि तू मन्ने भी कवारी ए देख ली, तू कितनी बढ़िया है। हाँ। बेबे उस ताई सुनाई खूब। और तै बोली, और भाई ये किल्ले, काल तो तू उस खेत में जागा नहीं, हाँ। ये तेरी बुआ के सै। हाँ। ये बुआ ने कहा, भाई मैं धरती लेण कोन्या आई, मन्ने धरती कोन्या चाहिए। न्यू बोल्या, ए तू चुप, हाँ। तू कती चुप हो जा। हाँ। तन्ने चाहिए कोन्या पर मैं दूंगा। हाँ। और तो मैं राखूं कोन्या। राखूं कोन्या, इनको छोड़ूं ना मैं। हाँ। आज तक तो न्यू ब्याह गया था, तू 10 किल्ल्यां का मालिक सै। काल ना तेरा कुछ ना है, तेरा के बाटा होगा, या छोरी ले लेगी तेरा ढाई किलड़ी। हाँ, तड़के तेरी ये बीरबानी तन्ने छोड़ के चली जाएगी। हाँ, और तै बेबे माफी मांगण लाग गए। और बोल्या, कोई बात ना बुआ, म्हारी तो गलती होगी बुआ, और तो इसी हो सही, फिर न्यू कह दे, ले कोई बात ना बेटा। भी वो हो जा सै, हाँ। और तब बेबे फिर उसके छोरे आगे छुट्टी इतने। आकर गाम में बोल्या, माँ कित गई? बोल्या, माँ घरां जा रही सै मामा अर तै मिलण। इबे 2 दिन बाट देखी, 4 दिन देखी। हाँ। बोल्या, रे माँ कित गई? हाँ। बोल्या, माँ मामा के जा रही है। कितने दिन की जा रही सै? अक हो गए 3-4 महीने, उन हो गए थे बेबे 9-10 महीने। हाँ। हाँ, बोल्या, हो गए 3-4 महीने। हाँ। और तो इब बाहर गया, गाम में ये बात के छानी रहा करें। बात तो फैलेगी। फैलेगी। चाहे कितनी दबा ले। हाँ। सच्चाई ने कोई छुपा नहीं सकता। छुपा नहीं सके। हाँ। इब पड़ोस में गया किसे के, वे कहण लाग गए, अरे बोले, आगे खागड़ो, इब तो मौज हो रही होगी ताक अपनी माँ ने। हाँ। और कर दी नीची नाड़। हाँ। हाँ। बोले, ताक? हाँ। हाँ, बोले, क्यों तुमने जाण कोन्या? हाँ। बोले, ना, हमने क्या है कि ना जाण। हाँ। बोले, अक तुमने तेरी माँ 2 दिन ताड़ रोटी खाई थी। हाँ, अर इनने धक्के मार के काढ़ी थी। हाँ। और फिर इनके भी ना खाण दी। इनके भी ना खाण दी, इनके तो कढ़वा दी। कढ़वा दी। ये ठाई मोटरसाइकिल और छोरा तो चालता हो लिया। इब जाकर नर बोल्या, माँ चाल। बोली, बेटा, मैं तो क्यूकर चालूं? हाँ। न्यू बोल्या कि ना, चल ले क्यों ना? चाल तू। मैं ले आया, इब माँ भी इतनी थोड़ी हो, अब छोरा लेण जागा, ए, माँ ने तो बाबा है तो न्यू कहा करे ना, माँ तो मन जा 5 मिनट में। 5 मिनट में। हाँ। और तो जाकर ना ले आया, आन के बोली, अक फिर ले आया। बोल्या, हाँ, फेर ले आया। तम के चाहो थे, न्यू करो, बैग धर के वो मोटरसाइकिल पर तम बैठ लो। हाँ। हाँ। बोल्या, क्यों, हम क्यों बैठ लें? तमने छोड़ के आऊंगा। हाँ। बोल्या, कती थारा घरां गेर के आऊंगा, राखूं कोन्या। इसने सारी जिंदगी या न्यू ना कमाई थी। अक तम, हम नौकरी डगर गए तो तम इसी घर आली होगी। वे ना मान्या, बैठा ली। न्यू बोल्या, राखूं कोन्या। अर माँ नाटै, बेटा, थारा घर बिगड़ जाएगा। हाँ। न्यू कह अक ना माँ, बिगड़न दे। बिगड़न दे। हाँ, और तबे बैठा ली, छोड़ आया। बेटो पायां पर थो जीजी। हाँ। छोड़ आया तो अगले दिन उसके भाई लेकर आए। हाँ, बोल्या, के बात हुई? हाँ। बोल्या कि इसने मेरी माँ की गेल्यां और न्यू न्यू करी। मेरी माँ ने कई महीने हो गए मेरे मामा का, इन्ने रोटी ना दी। हाँ। वो के बाबू ने भी, वे बड़ा खानदानी आदमी था। हाँ। वे सुनाई, न्यू बोल्या, ए बेटी, ऊं तो मेरी नाड़ कटवा दी तमने। हाँ। मैं बोलण जोगा खर्रा आए कोन्या। पर या तेरी भाभी सुणे हाँ आज, या आज हमने काढ देगी। हाँ। और तो हम कित जाएंगे? कित जाएंगा? अरे मन्ने तो इसे संस्कार कदे ना दिए थे, तमने ये बात कित ते सीखी? हाँ। और फिर बेबे उन बटेऊआं ताई कही, बोल्या, बेटा, मेरी मान लो और जो जिंदगी में इसा काम करे ना, हाँ। तो इसकी चाहे नाड़ तार लियो, म्हारा घरां भी मत छोड़ियो। हाँ। मैं तमने न्यू कहण नहीं आऊंगा, अक यो के करया। के करया। हाँ। और तबे उनका तो इसी अक्कल लागी, इसी बढ़िया तो सासू ने राखण लागी। हाँ। हाँ, और सासू ने भी वे न्यू कर ली, और खप्पर भरणिया ने क्या है मन हाँ, टोकूंगा। पर वह छोरे न्यू बोले, क्यों ना टोकेगी माँ, बड्डा आदमी घर में इसा माटी का ना होता कि वो टोके कोन्या, और टोके है ना, तो इनके काम की मारी न्यू टोके, कदे इनका यो काम बिगड़ जा। और मेर में टोके। मेर में टोके है, और मेरी माँ तो खूब टोकेगी, तम ना रहना हो तो रहो, और ना तो जाओ। हाँ। और वे इसा न्याय हो गया, और या ये बात तो जीजी, वा बुड्ढा न गलत ना कही, जब बेटो पायां पर हो न, तो कोई वृद्धाश्रम में नहीं, बहू की हिम्मत नहीं जो सासू ससुरा ने वृद्धाश्रम में छोड़ आवे। ना, ये बेटे बदलने हाँ, बेटा ही बदलने।